वेल, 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 आज हमन बात करबो आस्था शर्मा जी के बारे म। जी? थू, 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 राजेश, कहाँ अत्ता रिस्पेक्ट देथस, कहाँ? आज हमन बात करबो आस्था शर्मा के बारे म, जे ह मोर ऊपर आरोप लगाए हे कि मैं इंस्टाग्राम के वीडियो ला 8000 रुपये लेके डिलीट करे हंव। सिर्फ आरोप लगत हे रे राजेश तोर ऊपर, का से सच हो जाथिस रे राजेश, एमन के मुंह म घी शक्कर। इसने मैं इंस्टाग्राम में वीडियो बनात जाथे, मोला डिलीट करे के 8-8 हजार रुपया मिलत जाथिस, तो फिर तो मोर तो पास पैसा ही पैसा राजेश। अंबानी मेरे, पूरा छॉलीवुड इंडस्ट्री ला खरीद। ऐसा मैं अंधा हो गया हूँ, अंबानी मेरे। देखा भाई, पहली जब मैं रोस्ट वीडियो बनाए के चालू करे तो मोला बहुत सारे कठिनाइयों का सामना करे बर पड़े हे, काबर कि जे मन ला मैं रोस्ट करंव, ओमन मोला धमकी वमकी दे, मारे पीटे के धमकी दे, या फिर अउ कुछु कुछु, मतलब कहूँ कहूँ तो घर तक भी आ जाए मोला मारे पीटे बर। ओ समय मोर पास उतना ऑडियंस भी नहीं रहिस कि मैं जनता तक अपन बात ला रख सकूँ कि मैं जब एमन के रोस्ट वीडियो बनाथों, मैं जबकि गाली गलौज वगैरह कुछ नहीं करों, बस हंसी मजाक में ही बनाथों, लेकिन तब भी मोला अतना मिर्ची लगथे कि एमन मोला जान से मारे तक के धमकी देथे या फिर गाली गलौज वगैरह करथे या फिर लड़ाई झगड़ा करे बर घर तक पहुंच जाथे। लेकिन अभी मोर पास उतना ऑडियंस हे कि मैं तुमन तक अपन बात ला रख सकत हूँ। और तुमन के बहुत बहुत, सब कोई के बहुत बहुत धन्यवाद, जेमन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखे हा और तुमन मोर बहुत सारा सपोर्ट करथा। देखा, जब तक हमन ये चिंदी मिंदी मन ला रोस्ट करत रहेन, तब तक ठीक रहिस हे, ठीक ठाक चलत रहिस हमन के चैनल हा। लेकिन जब ले हमन ये छॉलीवुड इंडस्ट्री के कुछ एक्ट्रेस या एक्टर मन ला ले लेके हमन रोस्ट करे के चालू करे हन, रोस्ट नहीं भाई, रोस्ट नहीं कहा जा सकेला, बस अपन विचार रखे के कोशिश करे हन, तब ले एमन ला अतना मिर्ची लगे के चालू हो गए ना, या तो हमन के चैनल ले एमन स्ट्राइक मरवाथे, या फिर मारे पीटे के धमकी देथे, या फिर लड़ाई झगड़ा करे के धमकी देथे, या फिर इल्जाम लगाथे बिना मतलब एविडेंस वगैरह के, जेकर कुछ लॉजिक ही नहीं है जो इल्जाम लगाथे एमन। अभी कुछ महीना पहले मैं काजल श्रीवास ला रोस्ट करे रहे हूँ मैं इंस्टाग्राम में, यूट्यूब में नहीं, तब ओकर मैनेजर ह मोला पाकिस्तानी समर्थन कह दिस। बता कुछ लॉजिक। शर्म करो, भगवान से डरो। ना कोई लॉजिक, ना कोई सेंस, कोई मतलब होथे बात के कि मैं पाकिस्तानी सपोर्टर हो गए? भाई, दिमाग ला का पिछवाड़ा में रख के अंदर घुसाड़ दे। अब जब मैं आस्था शर्मा ला रोस्ट करे हंव, रोस्ट नहीं भाई, बस मैं अपन विचार रखे हंव, तब वो ह मोर ऊपर इल्जाम लगाए हे। एक झन एक्ट्रेस हवय इंस्टाग्राम में, उहू ला रोस्ट करे रहेंव, तो ओकर वीडियो ला तैं 8000 रुपये लेके डिलीट करे हस करके। क्या बात कर रहे हैं? पूरा मुद्दा में बात करबो, बने रहा वीडियो में। हेलो, सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, और बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। यशवंत साहू हमर भिलाई टाइम्स वाला भैया अपन चैनल में एक ठो धाकड़ न्यूज लाए रहिस हे कि आस्था शर्मा के लिए जादू टोना करा रही है छॉलीवुड की एक्ट्रेस, पुलिस में केस दर्ज हो गए हे करके। आस्था शर्मा लगभग तुमन सब कोई ला जानतेच होइहा, और नहीं जानत होइहा ते मन ला मैं बता देना चाहत हूँ। मैं का बताऊं भाई, मैं खुद नहीं जानत हूँ कोन हे तेला। यूट्यूब के कोई से भी वीडियो ला आदमी मन ओकर टाइटल और थंबनेल के वजह से ज्यादा देखे जाथे। और टाइटल में हमर यशवंत भैया ह का लिखे हे, जादू टोना के टाइटल रखे हे और केस दर्ज हो गए करके लिखे हे। तुहीच मन बतावा, टाइटल और थंबनेल देख के का पता चलत हे तुमन ला? काकरो ऊपर जादू टोना के आरोप लगे हे और केस दर्ज हो गए करके, यही तो समझ में आथे ना। आधा घंटा के एमन के वीडियो में भी लगभग वही सब के बारे में बात होए, लेकिन ये वीडियो के कमेंट सेक्शन में आस्था शर्मा ह लिख दे हे कि मैंने जो है केस जादू टोना के लिए नहीं किया है, मेंटली हैरेसमेंट के लिए किया है। तुमन बतावा, कोई से भी एंगल से तुमन ला न्यूज लगत हे? ए हाँ, अगर न्यूज ना, तो मोर गांव के हर गली मोहल्ला में असना असना न्यूज हवय, आके कवर करा हमर यशवंत भैया हा। अब ये न्यूज ला थोड़ा साइड में रखा। का बोले मैं? न्यूज? न्यूज काबर बोलत हस राजेश तैं ला? News, news, news. एमन के वीडियो ला देख के मैं अपन इंस्टाग्राम आईडी में एक वीडियो शेयर करें। कल रात के मैं मस्त सोने जाने वाला रहे, तो सोचे कि थोड़ा न्यूज वगैरह देख ले, तो हमर जसवंत साहू भैया के, भिलाई टाइम्स वाला के, त का न्यूज देखे बर मिलिस बताओ? एकदम तगड़ा न्यूज भाई, एकदम मैं शॉक हो गए। आस्था शर्मा के लिए जादू टोना करा रही है छॉलीवुड की एक्ट्रेस। एमन के अलग ही लेवल के बकैती चलत हे भाई। दुनिया भर के न्यूज हे, दुनिया भर के, लेकिन एमन ला का न्यूज मिलत हे? जादू टोना वाला न्यूज। भैया, अउ कुछ न्यूज वगैरह नहीं मिलत हे का कि पूरा टीआरपी गिर गए हे चैनल के? मोर से कांटेक्ट कर भैया, इंस्टाग्राम में मोला डायरेक्ट मैसेज कर सकत हस। दुनिया भर की न्यूज दहा तोला, दुनिया भर के। एमन के न्यूज ला देखा त एमन के बकैती एक तरफ, आस्था शर्मा के अभी तक जत्ता भी एल्बम आए हे न, मतलब भर भर के डाले गए हे, भर भर के। न्यूज कम, एमन के एल्बम के प्रचार ज्यादा लगिस मोला। आस्था शर्मा जेकर ढंग से अभी वोटर आईडी में नाम तक नहीं आए हे, एकर एल्बम वगैरह के वजह से भले ही ये न्यूज में मत आए, लेकिन ऐसे बकैती करके न्यूज में जरूर आना हे भैया एला। देखा, जादू टोना कहाँ तक सही हे, कहाँ तक गलत, ओला तो मैं नहीं जाना कदवा, लेकिन जसवंत भैया तोर से निवेदन हे, हमर छत्तीसगढ़ में अउ बहुत से खबर हे या बहुत से वारदात हे जे आदमी तक, आम आदमी तक नहीं पहुँच पात हे, ओ मन ला दिखाए के कोशिश कर भैया, निवेदन हे तोर से। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाकी काकरो दिल ला ठेस पहुंचाना मोर बिल्कुल नहीं हे, जो सही हे वो सही हे। देखा, अब ये जादू टोना ला मानने वाला मन जाना भाई, मैं तो ये सब चीज ला नहीं मानव कदवा। आस्था शर्मा भी अपन वीडियो में बोले हे कि मैं जादू टोना को नहीं मानती, उस पे वो विश्वास नहीं करती करके। त मोला ये समझ में नहीं आथे कि यह न्यूज कहाँ से, कौन से एंगल से लगथे तुमन ला। दीदी, एको ठा पॉडकास्ट वगैरह में चल देथे काकरो, थाना में भी जाके बोलिहा ना कि ये मोर ऊपर जादू टोना करत हे करके, केस दर्ज करा करके, त चप्पल में झाड़ही। ओकरे बर कमेंट सेक्शन में आस्था शर्मा ला बता।